सुतले बनी का बाबूजी का हो ए सुतल बानी इतना टाइम हो गइल काम करे ना जाई देखा तनी घर में कितना दिक्कत चलतटे दिक्कत तो बढ़ले बा का करिया खिला गइल भर रात जागले नु रह गइल हम टिफिन उफिन बना के तैयार करके आ खोजे तनी की आ गई बापाई आ नटिया कुल कहां गइल स हमके स्कूले भेज दे हनी भेजल बड़ू हां बड़ा बढ़िया काम कर दिया ठीक बा तब ली आओ हम निकली लेके आई जल्दी लेके आओ जल्दी में तैयार हो जाए हम लेके आओ तनी दो रोटी खा लेती आ रहे दो अब हम का खाई बेरा ओवर होता साला बेटा मरला के बाद ऐसन हाल हो गइल बानी ये बुढ़ापा में कुदारी काची करे के पड़त है आयो भगवान का करी है नाच के सहारा हमें बानी केने गलू हो अरे जल्दी लेके आइबू कुछू आयो भगवान ले सुत गनी लेट हो गइल देखे यहाँ धइले माने टिफिन ध देले ठीक ना ठीक कहलू है ठीक आई कहलू पानी बा एक बोतल ठीक ठीक बता अब लइका को कहीं आ तनी देखी हो ओकनी के टाइम से देख ली हो तनी देखभाल ठीक कर ली हो हम जा तनी ठीक बा हां जाई जाई बढ़िया से रही हो अरे बढ़िया से रहो आ तनी जहाँ कमा के लेकिन ता पैसा से कम ना कहले रहनी हम मालिक ले हां कि 2-4 पैसा दे दी तनी नाती बाड़ा स हां तनी बड़ा घड़ी दिक्कत बा कहत रहे ठीक बा बड़ा देम तो जा तनी लेट होई हम ठीक बा आ बढ़िया से रही हो तनी देखी अब नातिन के का ले ना आई ना सब का भइल मैडम ने खेत देलिया ओ काहे पैसा खातिर अब बेगावा गो ओहे ले लिया तोहरा हो मटन जी ले लिया अरे दादा यही हम कमी न बुढ़ाऊ के कि फीस नहीं के धरा ओहो नहीं कंगी न तो महीना दिन के हां का भइल चल जा बाबा यहाँ ना तो हम उनसे कह दे तो कल परसों से पढ़े जाइए जा ठीक ना चल जा खाना खा ला जा चल जा चलो अभी तक से नौकर आइल बुझाते नहीं कितना देरी करी एगो तो इधर काम धाम बढ़ल जाता है प्रणाम प्रणाम मैंने खाली प्रणाम से काम चल जाई का करी पतो है के तनी खाना दाना बनावे में लेट हो गइल है हम कोई दिन से कहता नहीं कि टाइम से अवल करो नहीं तो हमारा बदले में देरी ना लगी ना ठीक बा देखियो ऐसे मत करी रहुए तो सहारा बानी जिए के अरे तो सहारा बन तो हम हूँ जिए खातिर करावते हैं नु अब बेरा पे पहुँचबे ना करवाई बस देरी कई के का करी जानते बानी कि तनी दिक्कत में बानी गरु माल मर देखो के बा अरे गरुए माल तू संभाल लो तभी काम छोड़ दो जाए दी का करी रहुए 2 पैसा के रोजगार बानी रोजगार बनी तो रोजगार अब करे के तो चाहिए रोजगारवा वो करत अब बैठो जाओ ना वो लिए के कुदारी साफ करो उधरिया कहां रखले अब का हो जत थैले बनी धइले बनी एथिया में कुदारी बल्टी दोनों बैठे लिए बा लिए आओ तनी खा के बड़ा नु नाश्ता कइले बानी चिवड़ा ले पानी पियले रहनी है गुरूर नहीं खे गुड़ कहाँ मिलता तनी दे देती तो देखो तनी पानी वानी पी लेती तो भेली तो बाटे फोरी फोड़ दी कथी पता के फोरी हमरा लोढ़वा पे फोड़ ना दी भेलिया ले ले जा घरे ओखरी में थूर थूर ले आवत रहियो खात की रहियो कहतनी तब हम गोहिरावा कोड़ देतनी और पीछे वाला पहले आगे के साफ करो ओकर बाद और पीछे वाला जानतनी जल्दी कर देते में कुछ मुरई उरई बुआई नु पहले आगे के साफ करो ना कुछ खूटी उठी हां पहले आगे के खूटी उठी साफ करो का करे वाले पीछे वाला कोड़ देता जितना कहत नहीं उतना करो ठीक है बा आगे में दिक्कत हुई तो दिक्कत वाला कमावा के करी कोड़ देम हां तो उहे करो ऊपरी बेरा कोड़ देतल है कोड़ा तनी कने अपन माई देनी सुनी ना सुनाई तनी ए बार कुछ पैसा बढ़ा के देना दे बढ़ा के अब कनोटी एक बीता से 2 बीता के कदे खींच के नहीं हां तनी वही में देख ले तो ओही में तो देखी ले बीचा से बढ़ी अरे ना बढ़ी हमरा फाइल पे चढ़ी नू बढ़ा के दे दे
अच्छा बेसी दे दे। हाँ तनी बेसी दे दे। अरे तो परसवे न मत तारा कभी देले रहनी 500। का करम देखो तनी दू गो नाच बारस वो 7-8 बारस। तो काहे न होनी के 9 महीने पे पैदा होके दिहला। माने हमार थोड़े हो से मालिक रहो कम मजा नहीं खिले। अच्छा उ टोला में हला के हवा सा। अरे हमरा कहेला नु तो ही के ह। अच्छा रहो कम मजा नहीं खिले त हमारा गरीबी के परीक्षा लेता नी। परीक्षा के कौन काम बाटे? परीक्षा नु लेता नी। कहतनी के दी त कहतनी की का करी बढ़ा दी। सुनी ना अरे सुनते तो बानी दहरा निर्दे चोर हम ना देखनी। एबार मेहरारू भूख चलो की गोइला बोलिए कनी हानु छिलहर भइल बा का मुहवा में? बिछिलहर के थूक थुकाई जाता तनी सुनी ना। हां अब बड़ी बेरवा आइम त सांझ ले औरी कोड़ काट देम। तो तब हमार पट्टो ही राही देखत होई तनी कुछ दे दी हम जाई। अरे तो हमरो तो अभी ली आवे के बेटे एटीएम से निकाल के। पूछऊ बात तो दे दी साझी खनी आइम तो बढ़ा के देम ना तो अगला महीना में दे देम जोड़ जाड़ के तनी दी बड़ा इमरजेंसी बा। ऐसा ने टाइम पे तारा कल वो बोल रहे थे तो हम लेके आइल रहती। जय दी रहुआ कि ना तो भंडार बा ए महाराज। अरे तो भंडार बेटे तो कहतहू ना भंडार लेके चलल जाला। पूछऊ दे दी देखी पूछऊ झारम का? सब हूँ ये तो बात है गोनाइकी में गांधी जी के। ए 100 रुपली में का होई? तो तब अगला बेर आय तो ली ह। ए महाराज कम से कम हजारों को देती तो कुछ हो जाई। 1000 के 2000 ले लिया संझिली बेरा कहब तो ऐसे काम चली तो चलावो नहीं तो फिर जा साजी गइबे न दी करबो। दी दी पूछऊ दी ला है कम से कम भेली तो कीन ले बनू। जय हो लक्ष्मी। तनी बेरा पा जाइ ह। हाँ? बहुत लेट करता रह। ना करब सकेता में बनी हफारा कर दही। तनी दे देती तो फफरे हो जाई। आवो हो बेरा ठीक बजा तनी कर तनी तो दे तनी। हाँ कर तनी व्यवस्था। दे देम ना तो जाना तनी ऐसे भी हमार महीना गबड़ाइले रहता। ना ना हर महीना ना रुकी। बताओ आज दे दे ए बाबू ए बचावा ए काहे ए बाबू का हो गइल हो काहे ए बाबू पैसा ना थोइ जाला ए मर दे तो लोग का ई का करत ए मरते बुढ़ा अरे बाप अरे ई का करत रे जान रे बका हो छोड़ा ए बाबू अरे मैं बाबू छोड़ा ए बाबू अरे पैसा दो पैसा दे दो पैसा ई है हमर नाती के बाप रे अरे ओ का गाड़ी मारबो अरे पैसा जो ना हमार नातिन के रहल है मेरा फीस लेने के मन ले गइला ये कनी के जवानी में पिलुआ परो ये कनी के गंगा माई उठा ले जा चैला लेकर देख ले बड़ा सही सरवा का जाने कवना घर के हो सा हमार नाती कैसे रही बुचिया बाबा ले नहीं ना हो शाम हो गई। अजी का हो का भइल? का भइल बोली? का भइल जी? तू काहे रोता रू? आप काहे रो दुनिया में? हम आपके देख के हमार माल लूट लेला तो बर्बाद कर देला हम आपके देख के रो तनी बोली ना का के लुटाला? अरे का जने बड़ा चैला चैला रहला हसरे का जी? पिछुआरी आया होत रानी जानू तर माई के जहाँ गंगा बाटे गैणवा ओए ये सारा 3-4 गो रहला सा लंबा लंबा करिया करिया भेड़ा खाली कुछ पैसा ले ले रानी हां
मालिक 100 रुपया देले रहिया। आज ना पूछिए बाबू कि ना स्कूल में से मैडम भगा देले बड़ी के फीस ना दियो तो पढ़े ना आई हो सब। क्यों करते रोते मैं तो रोई जाए दी दुख सुख तो सबके ऊपर पड़ल बचाए दी। दुख यही बात के बाकी हमार जवान बेटा रही तो कनी के कुछ करी लू ए बुढ़ारी में पैसा छीन लेला तो कहता तो गांजा फूका। ठीक बाटे हम ज्यादा नहीं है गिलास पानी लेके आओ तो नहीं पी के तब सुता लिया ठीक बा जाता है जाल रोई हमार या सरवा क्वेश्चन चोर रहा है सब कनी के माई बाबू नहीं के काटी। बाबूजी ये बाबूजी ले पानी पी उठ देलू का हो ये तनी करे जाओ ठंडा हो जा। ओ पानी ना पियम ना ती कोइले नहीं कसो हम ना पियम चाय दिन ले पी के ये सुत जाई आज जा माथा में पावरो नहीं है ना। अब का बुढ़ारी में जोर बा ठीक है पी ले सुत जाए हम हो जाते लइकन के ठोक के यहाँ सुता दे। जा जा पानी सादा पी करे जा लग गई जा ए भगवान।